रिकॉर्डिंग स्टूडियो बेतिया। कंचन इब्राहिमपुर मिक्स बाय मंजू परदेसी। होलिया में चोलिया के हुक बतुरले, होलिया में चोलिया के हुक बतुरले धाके बरियारी से। होलिया में चोलिया के हुक बतुरले धाके बरियारी से। रंग डलले बा ढोली में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। रंग डलले बा ढोली में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। होलिया में चोलिया के हुक बतुरले धाके बरियारी से। होलिया में चोलिया के हुक बतुरले धाके बरियारी से। रंग डलले बा ढोली में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। रंग डलले बा ढोली में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। कंचन इब्राहिमपुर जब से चढ़ल बाटे फागुन सैया गइल बाटे बौराई। लागत कहियो छोड़ी न राजा वही पर टकिए जाई। जब से चढ़ल बाटे फागुन सैया गइल बाटे बौराई। लागत कहियो छोड़ी न राजा वही पर टकिए जाई। खलका में ललका हाली से डललस, खलका में ललका हाली से डलस बड़ी होशियारी से। खलका में ललका हाली से डलस बड़ी होशियारी से। रंग डलले बा ढोरी में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। रंग डलले बा ढोरी में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। कंचन इब्राहिमपुर राइटर उमेश कुमार सैया रंगीला बाड़े आयो। तू नहीं जनल गावला करा के बहरे बड़ा झुराइल। राइटर उमेश कुमार सैया रंगीला बाड़े आयो। तू नहीं जनल गावला करा के बहरे बड़ा झुराइल। अब के होली बीती न सुरलब, अब के होली बीती न सुलभ डललस रंगदारी से। अब के होली बीती न सुलभ डललस रंगदारी से। रंग डलले बा ढोरी में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। रंग डलले बा ढोरी में सुन सकी देवरा मोट फिचकारी से। परदेसी रिकॉर्डिंग स्टूडियो